हेलो, हम हैं रानी। आज हम एक इम्पोर्टेंट टॉपिक पे बात करे आइल बानी। ई ऐसा टॉपिक है जे पे बात करे में लोग असहज महसूस करेला, अनकंफर्टेबल। बाकी हमके लागता कि वो टॉपिक पे बात जरूर करे के चाही जे बहुत जरूरी बा। इस धरती पे हम इंसान के छोड़ के हर जीव जंतु अपन वंश बढ़ावे खातिर संभोग करेला। ये एगो सच्चाई है। दुनिया में सारा जानवर बच्चा पैदा करे खातिर संभोग करेला, बाकी इंसान ना। इंसान संभोग करेला अपन मेंटल स्ट्रेस के दूर करे खातिर। और जब मेंटल स्ट्रेस के बात है और एक मौका है तो फायदा का ना उठावल जाओ। बाकी संभोग करे के समय हमने के थोड़ा स्मार्ट बने के पड़ी, ना तो सारा स्मार्टनेस 9 महीना बाद बाहर आ जाए। और जब मैन फोर्स कॉन्डोम में इतना सारा वैरायटी आ गई बा, माने कि फ्लेवर्स, रसदार फल, चॉकलेट, कॉकटेल अब तो डॉटेड वाला भी बा, तो सोचे के का बा। आखिर जिंदगी में थोड़ा सा मसाला तो डाले के पड़ेला और कुछ नया करे की कोशिश में डेराई मत। का पता ये कुछ नया रहुआ जिंदगी में कोनो काम कर जाए। तो याद रही, स्टे प्रोटेक्शन, स्टे सेफ विथ मैन फोर्स कॉन्डोम।